भकोसन? हाँ, ठीक सुननी रउरा। ओकर नाम भकुसने ह। गांव वाला त ओकरा के भकुसना कहेलन। उमर में बड़ के कारण हम ओकरा के भकोसन कहतानी। वशिष्ठ आपन ननिहाल में ममेरा भाई के एक आदमी के भकोसन बोलते हुए सुन के हल्का सा डांट लगैलन। रमेश तब ओकरा के बतैलन कि भकोसन ओह आदमी के नाम ही ह। तब वशिष्ठ के विश्वास ना होत रहे। रमेश तब ओकरा के अपन माई यानी वशिष्ठ के मामी से पूछवैलन। तब वशिष्ठ के यकीन भइल। भकोसन एक खेतिहर मजदूर रहे जो वशिष्ठ के मामा के खेत के सारा काम कर देत रहे। ओकर शादी ना भई रहे, एसे उ दलान के किनारे पड़ल खटिया पर ही सुतत रहे। काम के एवज में वशिष्ठ के ननिहाल से ओकरा के भर पेट खाना, साल में 2 गो नया कपड़ा और पाकिट खर्चा खातिर कुछ रुपया मिल जात रहे। भकोसन अपना खाना खुद ही बनावत रहे, काहे कि मामी ओकर खाना बनावे से मना कर देले रही। भकोसन के रोज 2 किलो चाउर और 2 किलो मकई के आटा देल जात रहे। एकरा अलावा नमक, तेल भी। सब्जी त अपन खेत से ही ले लेत रहे। भकोसन के नाम ओकर खाए के कारण ही भकोसन पड़ल रहे। 2 किलो चाउर और मकई के आटा से ओकर पेट त ना भरत रहे, अपना से उ त बहुत कम ही मंगले रहे, काहे कि कोई भी गृहस्थ लोग ओकरा के ओकर खाना देख के काम पर ओकरा के ना रखत रहन जा। मामा सरकारी नौकरी में रहन और उ खेती पर ध्यान ना दे पावत रहन, तो इहे सोच के ओकरा के काम पर रख लेले रहन कि ज्यादा से ज्यादा साल भर में 1 बीघा के अनाज खाई, लेकिन बाकी 8 बीघा के काम त करी। नौकरी के कारण 2-3 साल त सारा खेत असही परतिये रह गईल। अब भकोसन सारा खेत अकेले ही देखत रहे। ट्रैक्टर से जुताई के बाद बचल सारा काम भकोसन खुद ही अकेले ही देखत रहे। काम करे में उ बड़ा ही जीवट रहे और साथ ही बहुत बलशाली। उ एक बार रमेश से बतावत रहे कि ओकर बाबूजी ओकरा के 10 मील दूर बहिन के घरे सवेरे सवेरे भेज देत रहन और ओइजा से उ दोपहर तक सर पर छाछ के बड़का मटकी लेके दौड़ते हुए चल आवत रहे। रोज दिन के ई भाग दौड़ से ओकर भूख बढ़ गईल कि आज भी जो भी उ खाला उ पचा लेवेला। केहू के कार्य प्रयोजन में या त भकोसन के सबसे बाद में बुलावल जात रहे या फिर सवेरे सवेरे भकोसन खुद ही ओइजा पहुंच जात रहे। बासी पूरी और सब्जी के नाद के उ अकेले चट कर जात रहे और कृतज्ञता खातिर उ बर्तन साफ कर लेत रहे। वशिष्ठ आपन माई के छोड़े ननिहाल आई रहे, लेकिन स्वयं के पढ़ाई के वजह से ओकरा अगला दिन ही ननिहाल से लौटे पड़ल। ननिहाल से वापस लौटे खातिर ओकर माई जब ओकरा के फोन कैली तो उ आपन एग्जाम होखे के कारण ननिहाल में आवे से मना कर देलस। अगला सवेरे सवेरे जब दरवाजा के घंटी बाजल त वशिष्ठ दरवाजा खोललस। दरवाजा पर ढेर सारा सामान रखल रहे। एक बोरा में चना त दूसरा में मूंग और एक में पता ना मामी का भर के देले रही। वशिष्ठ सामान देख के अवाक हो गईल, अपन माई के देखे लागल। तब आभा बतैली कि ओकरा साथे भकोसन भी आइल बा। भकोसन सारा सामान स्वयं ही उठा के ले आइल ह। अभी ओकर माई के बात खत्म ही ना भई रहे कि भकोसन सामने आइल और हाथ जोड़ते हुए वशिष्ठ के नमस्ते करे लागल। वशिष्ठ भी नमस्ते कह के घर में अंदर आवे के कहलस। सारा सामान अंदर रख के भकोसन आभा से विदाई के आज्ञा मांगलस कि संजोगवश एकाएक शहर के कुछ जगह में कर्फ्यू ओह दिन लाग गईल और भकोसन के बस ना मिलल। 2 दिन
खाती ओकरा शहर में ही रहे पड़ल। आभा जब ओकरा के खाना परोसली तो ओकर खाना के तरीका और खाए के मात्रा देख के ही वशिष्ठ के विश्वास हो गईल कि ओकर नाम भकोसन काहे पड़ल। ऊ आपन पड़ोसी दोस्त सुमित के बुलैलस और चुपचाप ओकरा के भकोसन के खाना खात देखे के कहलस। 2 रोटी खाए वाला सुमित त भकोसन के खाना देख के अवाक रह गईल। ऊ चुपचाप निकल गईल और मोहल्ला में प्रचार कर देलस। अगला सुबह वशिष्ठ के घरे लोग के भीड़ लागे लागल। कोई केहू चीज के बहाने तो कोई केहू चीज के बहाने आवे और भकोसन के घर से देखत रहे। 11 बजे जब वशिष्ठ के माई भकोसन के खाना लगैली त एक 8 साल के बच्चा आइल और भकोसन के देखते हुए चिल्लाते हुए दौड़ल और अपन माई के कहलस कि माई जल्दी आव, देख राक्षस खाना खाता। ई बात सुन के भकोसन के बड़ा दुख भइल और ऊ आधा पेट भोजन करके उठ गईल। पेट में दर्द के बहाना करके ऊ खाना से उठ गईल और वशिष्ठ के दवाई के दुकान पर चले के कहलस। वशिष्ठ घर में रखल दवाई ओकरा के देत रहे तो ऊ मना कर देलस कि ओकरा एक खास दवाई के जरूरत बा। वशिष्ठ ओकरा के मार्केट में लिया के गईल जहाँ बहुत सारा मेडिकल स्टोर रहे। ऊ एक दुकान से निकले दूसरा दुकान पे जाए। एह तरह 7-8 दुकान से जब वह निकल गईल तो वशिष्ठ स्कूटी सड़क के किनारे खड़ा कैलस और एक मेडिकल स्टोर के पास गईल और ओइजा ऊ पूछलस कि ऊ आदमी कौन चीज के दवाई खोजता। तब एक आदमी बतैलस कि ऊ भूख ना लागे वाला दवाई मांगता। अब बताव भैया कि लोग भूख लागे वाला दवाई मांगेलन कि भूख ना लागे वाला। एजा लोग परेशान बाड़न कि खाना नइखे पचत, भूख नइखे लागत और ई पगला सबके पगलैले बा। वशिष्ठ के आज अपना आप पर शर्म आवे लागल कि ऊ भकोसन के भोजन करे के कारण एक नमूना बना देलस। ऊ डरते हुए भकोसन के पास गईल और कहलस कि मामा आव, तहार दवाई दोसरका तरफ के दुकान पर देखतानी। ऊ भकोसन के स्कूटी पर बैठैलस और अपन घर के तरफ जाए लागल। तब रास्ता में भकोसन उतर के काफी उल्टी कैलस। घर आके हाथ मुंह धोके वशिष्ठ ओकरा से खाए के पूछलस त ऊ कहे लागल कि बबुआ हम हई गवार लोग, जम के खाई ना और जम के खेती करी ना। यहाँ खाए पिए और सुते वाला सिस्टम बा। ऐसे में त हम बीमार ही पड़ जाइब और हमार नाम फिर से भुवनेश्वर हो जाई। वशिष्ठ जो रोज ही अपच से परेशान होके दवाई लेल करत रहे, आज ओकरा 100% कारगर दवाई मिल गईल और ऊ दवाई रहे शारीरिक परिश्रम। वापसी खाती गाड़ी पकड़ाते हुए वशिष्ठ भकोसन से कहलस कि भुवनेश्वर मामा रौरा खूब खाई और खूब कमाई। रौरा अपन खुराक कम करे के कोई जरूरत नइखे। दवा के जरूरत त हम मूर्ख के पड़ेला जो 1 किलोमीटर दूर के मेडिकल स्टोर पर भी गाड़ी से जाके अपच और गैस के दवा खरीदी न जा। तो दोस्तों आज ही कहानी एजे समाप्त करतानी। फिर एक नया कहानी के साथ आई। धन्यवाद।